त काम उम मिलिस भाई एक आध झन ला? अरे मोला काम मिल गे रहिस हे, सब ला 30, मोला 50 दूं कहे। अउ तो भाई गल्ला म बइठ जा कहत रहिस हे। मैं बोलेंव मैं नहीं करता भाई, काम करइया आदमी जांगर चोट्टा थोड़ी। मैं बोलेंव नहीं करंव, पाँव पकड़ ले रहिस हे। मैं केहेंव जो काम अपने स्टैंडर्ड का नहीं वो अपन करेंगे ही नहीं करके अपन छोड़ के आ गेन भैया। अरे सेम अइसनेच मोरो कहानी हे। का? अरे वो मैं गेंव स्टूडियो वाला करा, अब एक एक ठन सवाल पूछेंव। का चीज जी? मंझनिया के बेरा हे अउ चुरमाटी चलत हे, त सब्जेक्ट ह नहीं पेड़ के नीचे म हवय अउ ओकर पीछे नहीं चरचर ले घाम हे, त तें ह शटर स्पीड अउ अपर्चर ला कतना म रखबे, अइसे कहिके पूछेंव। तहाँ ने? तहाँ ले का बे, बोक बा देखे ल धर लिस। अब वो साले ह खुदे नहीं जाना त मोला का काम सिखोही जी? अरे मैं गेंव डग्गा वाले करा। डग्गा वाला मोर गाड़ी चलई ल देख के फैन हो गे, ओकर होश उड़ा गे। वो होश का, वो खुदे उड़ा गे। चल रे भाई, कोनो ल तो काम मिलिच। अरे नहीं नहीं, मैं त काम ला छोड़ के आ गेंव। काबर बे? अब भाई, डग्गा चलाय म एक्सीडेंट होय के भारी समस्या रहिथे। देख, गाड़ी ला त मैं बने चलाहूं, लेकिन सामने वाला के भरोसा नहीं हे ना का। अबे मैं एक चीज ना देखे हूँ, आजकल गांव देहात का पूरा छत्तीसगढ़ में ना दारू बिकथे, दारू बेचथन, कम पैसा रही गो। अबे हाँ, ठीक कहत हस तें। अबे वो बल्लू टूरा ल देखे हस? वो साले दारू बेच बेच के एक से एक गाड़ी अउ कार में घूमथे, वहाँ दू दी मंजिल के घरो बना दे रहे। अबे ओला देख के त महूँ कहत हँव। त इही बिजनेस ला स्टार्ट करथन। सही कहत हस तें, ए बिजनेस रही जबरदस्त। त चलो इही बिजनेस ला स्टार्ट करथन अउ प्लान बनाथन। प्लान बनाना का भाई, दारू भी खरीदना अउ बेचना भर तो हे। चलो, चलो। चलो चलो, फिर, चलो। का मुहूर्त बनावत रहिबो? कैसे भैया, कुछ चाहिए का? अरे, मिल जाही? हाँ, मिल जाही ना। के ठो मंगवाओ? चार पौवा चाहिए रही सर। जा रे, लेके आ चार ठन। ए, हाँ? ग्राहक आहे। ग्राहक आहे? कतना चाहिए? चार ठन। तो भैया, तो बस चारे ठन यार। हाँ, अभी चारे ठो चाहिए रहिस यार। तो अउ ज्यादा जुगाड़ हो जाथे का तेमा? या, चारे ठन किथस भैया, चार पेटी कहिबे तभो दे दूँ। हाँ। हाँ, अउ नहीं, इही मेर आबे, जब भी जरूरत रही त। ठीक है। इही आसपास में रहिथँव। बताहूँ ना। हाँ, कभी भी जरूरत रही आबे। ठीक है, ठीक। अउ कोनो पहचान उहचान के होही ना, तेनो ल इही मेर भेजबे। ठीक, ठीक है, बताहूँ। हमेशा मिल जाही। ए दे भी आगे, देवा रे भैया ला। कतका? 800 रुपया होइस भैया, चार पौवा के। 800? हाँ। ये ह तो 150 मिलथे यार। अरे भैया, त 50 रुपया हमर ट्रांसपोर्टिंग चार्ज के नहीं लगही का? अरे नहीं भैया, ट्रांसपोर्टिंग चार्ज नहीं रहा भैया, मतलब काय ऊपर से लेके नीचे तक खवा लगथे। हमन कहाँ कुछु कमाथन भैया, जन सेवा करथन। त दिन दहाड़े तुमन दारू बेचत हव, तुमन ला पुलिस वुलिस के डर नहीं है? अरे का डर लगही गा, पुलिस ला त हमन जेब म रख के चलथन अपन। अरे डेली उठना बैठना पुलिस वाला करा हमार। अरे पुलिस वाले भैया मन ना, हमन मन का दारू लेके लेगथे गा। पुलिस वाले मन तको दारू लेगही? हाँ, हाँ। हाँ, मैं नहीं माना, पुलिस वाले मन थोड़ी लेगही यार। यकीन नहीं होय तोला? अरे लगा टीआई करा फोन रे। अरे लगा त रे टीआई करा फोन रे। अरे लगा। लगा। लगा? लगा, लगा, लगा। सही में लगा रे, लगा। लगा, लगा। साले दारू बेचिया टीआई फोन लगावे। ए दिया बे साले दारू बेचिया, तुमन मोला जेब में रखो बे। हमन तोला नहीं केहेन भैया, हमन पुलिस वाला ल जेब में रखथन केहे हन। मैं खुदे पुलिस वाला के, चलो तुमन थाना में बताओ। अबे एतिया रे, एतिया। साले हो। अरे डेढ़ फुट एतिया रे, फोन ला उठा। का करे रे? कंजर लिखा है। कंजर? ओहो, लगा, स्पीकर में लगा उठा के। हेलो। कहाँ हस तें हा? मैं ह थोड़ा एक ठो केस निपटावत रहे हूँ। ये दे, मोर दाई ददा मन ला लाए बर बोले हंव, त तें काय करत हस ओ मेर? हाँ, हाँ, जाते हैं, बस थोड़े से केस निपटावत हूँ, प्रमोशन वाला केस आहे। 17 साल हो गे तोला प्रमोशन प्रमोशन करत, आज तक तो मिले नहीं हे तोला प्रमोशन। अरे, ये थोड़ा प्रमोशन मिल सकत हे केस में? फेर तें हा एक बात बता, मोर दाई ददा जरूरी हे कि तोर केस जरूरी हे? अरे, केस, तोर दाई ददा जरूरी हे। हाँ, त जा अउ लेके आ, छोड़ तोर केस वेस ला। हाँ, बस ये निकलत हूँ, तुरंत जात। काट रहे हो। भैया, मैं का कहित हूँ, सही में भौजी के दाई ददा इम्पोर्टेंट हे, हमन ला छोड़ दे, हमन कुछ आज के बाद नहीं बेचेंगे। अबे ते चुप बे, तुमन साले हो ब्लैक मार्केटिंग करत हो, कहाँ ले पैसा पात हो रे? कौन सपोर्ट करथे तुमन ला रे? ए, कर देत ना फेर छोटे बात, हमन अपन जेब से पैसा लगा के काम ला स्टार्ट करे हन। चुप बे, साले हो, 2 रुपया के तुम्हारा औकात नहीं, तुम्हारा शकल देखी, 2 रुपया बर कोई पतियावा नहीं, तुमन ला कौन दिए भाई पैसा? कौन करथे सपोर्ट तुमन ला? ए, भैया, फिर फोन आ गई कंजर की। उठा, उठा, उठा। हाँ, बस ये तो पहुँचा था ना, आवत हूँ, आवत हूँ, जात हूँ, जात हूँ। कहूँ नहीं पहुँचना है, मैं तोला सब्जी मंगाए बर फोन लगाए हूँ। हाँ, हाँ, का सब्जी लाना है? सुन, मोर दाई ददा मन नॉनवेज नहीं खाए, त पालक, मटर अउ पनीर बनाहूँ। अरे, त लाना का है, पालक लाना है कि मटर लाना है? अरे, पनीर लेके आना है, पालक अउ मटर तो घर में है। अच्छा, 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 ठीक है, लेके आवा। जल्दी आओ ते। हाँ, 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 ठीक, ठीक, ठीक। चल, काट, काट, फोन ला काट। भैया, खाओ ना मस्त ते मटर पनीर खा, हमन ला छोड़ दे भैया, हमन बोलबे त हम ही मन ला के दे देबो। साले हो तुमन ला शरम नहीं आवे, दिन दहाड़े पनीर बेचत हो बे? कैसे बइहा आदमी हस यार ते, हमन पनीर नहीं बेचन, हमन दारू बेचत हन, दारू। साले हो तुमन ला अभी लंबा जेल भेजहूँ साले हो, चलाओ। भैया, ए, कंजर के फिर फोन आ गई। उठा, उठा। हाँ, बस ये तो पहुँच गया, पहुँच गया, पहुँच गया। कहूँ नहीं पहुँचना है तोला, मोर दाई ददा मन घर आ गए हे। त घर आ गे त तोर का खंगे हे? पनीर कहे रहे हो ना तोला लाए बर। अरे यार, तोर पनीर के चक्कर में पनीर लाओ कि ड्यूटी कराओ? यही नाम से साले 17 साल हो गए मोर प्रमोशन नहीं हुआ, तुहरे मन के नाम से। का जरूरत तोर दाई ला के यहाँ? जब देखबे तब हर हफ्ता पहुंच जाथे। एक तो साले तोर भाई आए हे, तेन एला हटे के नाम नहीं लेवत हे। अउ आज के बाद मोला फोन मत लगाबे, रख अभी। अबे रुको बे। अबे कहाँ जाओ बे, जल्दी आओ बे। वो अबे नीचे, मुंडी नीचे कर साले। अबे साले, ये दारू वाला आइडिया काकर रिहिस बे? ए, दे दिही भोक भाग तो रिहिस। मैं बोलत भी रहेंव भाई, बहुत रिहिस कहिके, तभो ले। साले कहूँ धोखा में पकड़ा जाते नहीं, तो कोनो छोड़वैया तको नहीं मिलतिस। मोर बाबू भी मोला छोड़वाए बर नहीं आतिस। मरत मरत बाचेन भाई आज एक तो रे। चलो छोड़ो बे, मैं का किथंव? अरे ते कुछु मत की, ते चुपचाप मोर बात ला सुन। वाह रे साले मुकेश अंबानी के नाती, जेब में फूटी कौड़ी नहीं अउ बात ला देखबे त बड़े बड़े। अरे सुनबे, मैं का किथंव, घर चलथन भाई, घर वाले मन भले सुनाथे, फेर ये जेल जाए वाला रिस्क त नहीं रहा है। हो भाई, सही कहत हे, घर वाले मन सुनाथे भर, ओकर बदले का हे, 40-50 ठन काम बर तो जमथे, कर लेबो। हाँ, हाँ, चलो, घर चलथन। चलो, घरे चलथन भाई। तो नीचे उठ। खाना खाए बेरा हो गे, ओकरो सुध नहीं हे तोला? तोला दिन मान के होश नहीं रहा त नहीं रहा है, तोला रातों कन के होश नहीं रहा रे। दिन भर देखत रहिथंव बेटा, रातों कन तोला देखत रहंव गा? चल जल्दी कन हाथ मुंह धो, मैं खाना निकालत हंव। भूख नहीं लागत मोला। अरे जा बेटा, भात ला खा ले। नहीं खांव मैं। नहीं खाना रहाय त पहिली बता दे रहिते। अतेक अतेक ला रांध के नहीं फेंकत रहंव मैं। सोझ बाय जा अउ भात ला खा। चल बइठ ते, मैं खाना निकालत हंव। घर वाला मन कइसनो रहय, अपन ही रहिथे। भले गारी देथे, पर प्यार भी बहुत करथे। कल से मैं ना घर के सबो काम ला करहूँ। जय जोहार संगवारी हो। त उम्मीद करथन कि आप मन ला हमर जांगर चोट्टा के तीनों भाग बहुत पसंद आइस होही। अगर वीडियो मन पसंद आइस होही त लाइक करे बर झन भुलाहू। अउ अपन दोस्त यार मन करा शेयर करे बर मत भुलाहू। याद रखो चाहे मत रखो, नीचे में लाल रंग के सब्सक्राइब लिखा रहिथे, ओला बटन दबा दो। अउ अगला वीडियो अब्बड़ दिन में लाबो, त देखत रहिहू, मिलथन अगला वीडियो, तब तक बर जय जोहार। मैं ना एक ठन सवाल पूछे हूँ। मंझनिया के बेरा हे, चुरमाटी के टाइम, त ऑब्जेक्ट हा। सब्जेक्ट। अरे अब मैं तोला का बताऊं, मैं गेंव डग्गा वाले करा, वो डग्गा वाला मोर गाड़ी चलई ल देख के फैन हो गे। ठीक है ना, ठीक है ना, चल। साले हो, तुमन ला शरम नहीं आवे, दिन दहाड़े पनीर बेचत हो बे? कैसे हाथ भैया, हाथ बे? पूरा एक फ्लो में हो जाती अभी। ए, कर दे इतना छोटे बात, ये सब पैसा। चल सोज बे, खाना निकालत हूँ, खा। मोला भूख नहीं है। तो का है बे? खाए हस पास्ता, तो कहाँ भूख रही? मोला भूख नहीं लागत, अरे का? ते खाना नहीं खावा तो मैं भात साग ला रांध के नहीं रखों। अब ते कते कर।